एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दिलवा के हमारा दुखा गइलू तो दोसरे के घरवा बसा गइलू तो घूमत बानी गौवा बजरिया हमरा के पागल बना गइलू तो दिलवा के हमारा दुखा गइलू तो दोसरे के घरवा बसा गइलू तो। केहू कहे मजनुआ नारी बाबू दे तारे सोना गरी बाबू दे तारे सोना गरी केहू कहे मजनुआ नारी बाबू दे तारे सोना गरी रोज रोवतानी पुका फारी जागल भागिया सुला गइल तो दिलवा के हमारा दुखा गइल तो दोसर के घरवा बसा गइल तो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जेही कैसे बोला तोहरा गिरी आकाश के रोते बीते दिन गिरी आकाश के रोते बीते दिन जेही कैसे बोला तोहरा गिरी आकाश के रोते बीते दिन राज राजधानी के कोइलू खत्म कहानी जागल भागिया सुला गइलू तो दिलवा के हमारा धोखा गइलू तो दोसरे के घरवा बसा गइलू तो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।